वो पृथ्वीराज कै जी देखो सात वस्तु गई संग, पृथ्वीराज कै जी देखो सात वस्तु गई संग। हे रै ब्राह्मण का ब्रह्म तेज गया और गए वेद के अंग। हाँ, ब्राह्मण का ब्रह्म ज्ञान गया और गए वेद के। ओ छत्री का छत्रापण जा लिया, हाँ पड़्या करणी मां भंग, पृथ्वीराज कै जी देखो सात वस्तु गई संग। अरे लाल गए पारस गए, वो जिन बिन भारत तंग। हाँ, लाल गए पारस गए, जिन बिन भारत तंग। अरे सरजीवन बूटी गई, मणिधारी गए भुजंग, पृथ्वीराज कै जी देखो सात वस्तु गई संग। हर पांच चीज और जाएंगी, संग जाएगी श्री गंग। हाँ, पांच चीज और जाएंगी, संग जाएगी श्री गंग। वो गौ गंगा गायत्री गोमती, हाँ लक्ष्मी का अर्धांग, पृथ्वीराज कै जी देखो सात वस्तु गई संग। हाँ, वर्ण व्यवस्था रह नहीं भाई, छा ज्यागा सरभंग। हो वर्ण व्यवस्था रह नहीं भाई, छा ज्यागा सरभंग। फिर मोर सिंह चंद रोज में आयो होणाला एक रंग, पृथ्वीराज कै जी देखो सात वस्तु गई संग। ये हमारे दादा गुरु की रचना। पहले वो मिले, बोला, 500 रिया गाओगा जी, 500 रिये का भजन है, उसका शिष्य सुनावा। 12 वस्तु गिणाई है जिंदगी में पहली बार। हैं, पंडित लक्ष्मी चंद जी ने तो नाम भी ना बताए थे, ये बताओगे। मनै उस पर टिप्पणी भी गेरी थी, मखा भाई, आज तै 70 साल पहले म्हारा दादा गुरु ने बताई थी जी, 75 साल पहले। हाँ, तो वही बताओगा, बता कि बात सही है भी है। हाँ, सुनी कोनी। बिल्कुल, उसकी ओर तो दादा बताई। हाँ जी, जोड़ा तो कर दो जी। हाँ। एक भूल रहा हूँ जी मैं, उसकी वजह। अरे भजे के ठिकाणे डट कै रे मन तू, जगह जगह मत भटके। अरे भजे एक ठिकाणे डट कै रे मन तू, जगह जगह मत भटके। हे रै राम ही राम पुकारे तिरही, दल आ गए सिमट के। वो घंटे नीचे अंडे बच गए, मर गए थे दल कट के। हरी भजे एक ठिकाणे डट कै रे मन तू, जगह जगह मत भट। ज्यादातर हमारे दादा गुरु ने अध्यात्म पर ही जोर दिया। ज्यादातर भजनानंदी रहे, कथा भी बनाई तो इस प्रकार कथा ही कहलाती है उनकी। जैसे पंडित जी के तो खैर जो रचनाएं हैं उनका हम सांग कहते हैं। हाँ जी। और स्वांग तो वही स्टेज के ऊपर है, उन्होंने भजन ही रहे।